मतलब मैं जान डरेंव, तैं ह मोर से मया नइ करच। अरे करथंव वो, करथंव, तोर बिना महू ला भूख प्यास नइ लगय। भले तोर सुरता आथे त 40-50 ठो रोटी ला मैं अइसी खा देथंव, अउ प्यास लगथे त पानी नइ पियंव मैं ह, बियर का पीथंव, बियर ला। ले चल चली अब घर, कोनो देख डारही ना त घर में जाके फिर ना शिकायत कर दिही। फिर जेन छुप छुप के मिलत हन ना, उहू ला मिले नइ पाबो। अरे, काय करत हरे तुमन सुन्ना जगह म? ए बबा, कौआ उड़ कोकड़ा उड़ खेलत हन गा। कलुआ ह कहत रहिस कि मैं तोर ले पहिली पहुंच जाहूं कहिके, अउ अभी तक के पहुंचे नइ हे। एके बना, ओकर देखे मोर दिमाग ह खराब होथे, अब मैं अगोरत बइठे रहूं ओला। जान मैं कौन? तोर ममा दाई के डउका, बीचे डरवा के मार डरे रहे रोगहा दे। ए दाई, डर्रा गे रहेंव मैं। मोर जाने जा जाने बहार ह, अतेक कमजोर दिल के होही कहिके मैं नइ जानत रहेंव, नइ तो मैं डरवाबो नइ करतेंव। मैं तो तोला सरप्राइज देना चाहत रहेंव वो बटबटही। ले अब तोर मन भर गे ना, डरवाए म मजा आइस तोला। ले ना वो हो गे, अब बइठे रहिबे कि उठबे तको। मैं ह ना 1 घंटा पहिली आ गे रहेंव, त मैं ह सोचेंव कि पेड़ म चढ़ के तोला अगोरत रहूं अइसे कहिके। मैं का जानंव दाई कि तैं डर्रा जाबे कहिके। एतका बड़का पेड़ ले गिरत हे कहिके मैं ह झचक गे हंव ना, मैं का जानंव ददा, तैं चढ़े हच कहिके। ले ठीक हे, अब अइसा गलती नइ करंव मैं दोबारा। सॉरी सॉरी, मोला माफी दे दे वो। ले ले ले, अब खड़ा हो जा। काय करबे वो बटबटही, ये जमाना ह ना तोर मोर मया के दुश्मन हो गे हे, त तो हमन ला बाहिर बाहिर म मिले बर लागत हे। तो मया करे हन तेला तो निभाएच बर लागही ना। हाँ हाँ हाँ, तैं ठीक कहत हस, समझ सकत हंव मैं तोर फीलिंग ला। देख ना, साले का फुड़हा स्कूल म मिलत रहेन, उहू म हमर मया के दुश्मन मन जेसीबी चला दिस, अउ फोड़ दिस वो स्कूल का। समारू कका के बयारा म मिलत रहेन, उहू म साले मन चमचम ले कांटा तार म रुंधवा दिस। अब तहीं बता, हमन मिली तो मिली कहाँ? हमन कब तक बाहर म मिलत रहिबो कलुआ? एकर वजह से मैं ह तोला कहत हंव, मोला बिहा के ले जा ना। बिहाव के नाम सुन के तोर मुंह कइसे घुघुआ कस होगे? अरे मोर दाई ददा ह नइ माने ना वो बटबटही, अभी हमन के उमर कहाँ होय हे बिहाव करे के? हाँ तो मोला भगा के ले जा। ए तैं काय बोलत हस वो? तोर म थोड़को समझदारी नाम के चीज नइ हे। मैं ह मया करथंव कलुआ, मया करथंव तोर से, एकर वजह से ना मोला तोर अलावा कुछु नइ सुझत हे। रात अउ दिन बस सुध ह तोरे कति जाय रहिथे। अरे जेतका न तैं मोर से मया करथस ना वो, ओतके न महूं ह करथंव तोर से। अभी चाह के भी हमन एक साथ नइ रह सकन, काबर के हमन अभी नाबालिग हन। ले तहीं बता ना, ले दे के तो हमन अभी 11वीं कक्षा म पढ़त हन। मतलब मैं जान डरेंव, तैं ह मोर से मया नइ करच। अरे करथंव वो, करथंव, तोर बिना महूं ला भूख प्यास नइ लगय। भले तोर सुरता आथे त 40-50 ठो रोटी ला मैं अइसी खा देथंव, अउ प्यास लगथे त पानी नइ पियंव मैं ह, बियर का पीथंव, बियर ला। ले चल चली अब घर, कोनो देख डारही ना त घर म जाके फिर ना शिकायत कर दिही। फिर जेन छुप छुप के मिलत हन ना, उहू ला मिले नइ पाबो। अरे, काय करत हरे तुमन सुन्ना जगह म? ए बबा, कौआ उड़ कोकड़ा उड़ खेलत हन गा। साले, तैं का मोला बेवकूफ समझे हच? रहो जाके, तुमन के घर म मैं फिरियादत हंव। कौआ उड़ कोकड़ा उड़ खेले बर एतका दूर म, सुनसान जगह म। बात अइसे ना बबा, मोहल्ला कति खेलथन त कौआ ह नइ उड़ाय, एती बर कौआ ह उड़ाथे। मैं ह तुमन के बात म नइ फंसंव, मैं जात हंव तुंहर घर म फिरियादबेच करहूं, मैं जान डरेंव तुमन काय करे आय हा तेला। जा सारा डोकरा, नइ मानस त। तोला अइसहा नइ कहना रहिस ओ डोकरा करा कलुआ, अब जाके घर कति बताही त हमन कइसे करबो? देखे जाही ना वो, काय करही तेला, कब तक डरत रहिबो अइसे हे? हाँ, बेइज्जती तो मोर होही ना, काबर के मैं टूरी हंव, अउ तैं तो टूरा हस, तोर का बिगड़ही? ले ठीक हे वो बटबटही, अगर मोर वजह से तोर बेइज्जती होही ना, त मैं तोला बिहावेच करहूं। ले चल अब। आजकल के लइकन मन ला कोन समझाय भौजी, पूरा बिगड़ गे हे सब। मैं ह सब लइकन का तो नइ कहंव नोनी, लेकिन ना अपन बेटी का तो मैं अच्छा ले जानत हंव, ओह कभी भी कुछु गलत काम नइ करय। काबर के मोर बेटी ह केवल पढ़ाई लिखाई बस म ही ध्यान देथे, ओला दुनियादारी से कोई मतलब नइ रहय। देखा ना हमर मोहल्ला के टूरी टूरा मन ला, स्कूल जाथन कहिके जाय रहिथे, ओती बड़े पढ़ाई करत रहिथे। सब घर से होथे, घर से। जइसहा दाई ददा मन के संस्कार होथे, वइसे ही लइकन मन सीखथे। आज तक तैं ह मोर बेटी के बारे म कुछु गलत सुने हच? सुने बर तो नइ तो सुने हंव भौजी, फिर एतेक पन के तुमन ला घमंड नइ करना चाहिए। काबर के भविष्य के कोई ठिकाना नइ हे, कुछ भी हो सकत हे। नहीं, मोला तो अपन बेटी ऊपर घमंड हे, ओह आगे चल के भी कुछु गलत काम नइ करय। मोर बेटी आय, मोर बेटी, मैं जइसहा कहिथंव वइसे ही करथे। ओह पढ़ाई लिखाई तको म बहुत होशियार हे, ओकर सही मोहल्ला म कोनो लइका नइ हे। तुंहरे किस्मत ह किस्मत हे भौजी, हमर तो करम फाट गे हे। मोर तो एक झिन भाई हे, तेनो कोर रोगही के चक्कर म पड़ गे हे, तेन दिन रात ओकरे पीछू घूमत रहिथे। पढ़ाई लिखाई म कहिहा त तो बिल्कुल ध्यान नइ हे ओकर। अरे भागमती अउ फूलमती, तुमन बइठे बइठे काकर चारी खोदाई करत हव? अरे हमन अइसे ही गोठ बात करत हन गा बबा, निपोर इहाँ बइठे रहिथन एक जगह त तोला तो लगथे के चारीच खोदाई करत हन कहिके। अरे मोर कहे के मतलब ए हे वो, एती बर तुमन बइठे हा, ओती बर तुंहर घर के लइका मन ना कौआ उड़ कोकड़ा उड़ खेलत हे। ए लइकई बुद्धि म कौआ उड़ कोकड़ा उड़ नइ खेलही त का गधा उड़ खेलही? अरे कहे के मतलब ए हे वो कि ओमन ना नैन मटक्का करत हे अउ मया प्रीत के गोठ गोठिया के आगी लगावत हे खंडहर कती जाके। ए का अनाप शनाप गोठियाथस बाबा? अरे मैं ह अपन डोकरी के कसम खा के कहत हंव कि मैं सही कहत हंव। ए बाबा, सही बता ना, कोन कोन लइका हे तेला? मैं जानत हंव मोर घर के टूरी ह नइ होही। अरे तोरे बेटी हर तो हवय, अउ तेकर भाई हर हवय, समझ में आइच? देखत हच अपन बेटी के नाम सुन के कइसे बेहोश हो गे तेला। बिकट तो तारीफ करत रहिच। बिकट तो मोर बेटी, मोर बेटी करत रहे। ले रे रोगही, अब समझ में आइस होही तोला। मोर भाई के बिगाड़े म एकर बेटीच के हाथ होही, मैं जान डरेंव। ए रोगही ह तो बेहोश ले उठही ना, त चुंदियाहंव। नहीं नोनी, नहीं, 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 तुमन आपस म मत लड़िहा। ए उमर म तो लइकन मन लंग गलती होइच जाथे। तब बड़ तो तारीफ करत रहिच हे अपन बेटी के। ले भइगे, मैं जात हंव, तुमन आपस म लड़ाई मत होहा, लगत हे मैं बता के गलती कर डारेंव।